जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राजरानी सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत करत हों, जोहार करत हों। त कइसे हो आप मन? सब बने बने हो नहीं? मैं आशा करत हों कि आप सब बने बने हो, स्वस्थ अउ मस्त हो संगवारी हो। मुनमुन के भी छोटे छोटे बेबी आहे, त आप मन ला मैं दिखात हों ओकर बेबी ला। ये देखो, क्यूट से, सुंदर सुंदर क्यूट से झाऊ कर हावे, रूम में आगे रहिस हबे, त मैं एला पकड़ ले हवों। अरे छोड़, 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 माला टूट जाही पगलू। देखो एला। छोटे से क्यूट से एकदम सुंदर दिखथे, टुकुर टुकुर देखथे। ओमन अभी ज्यादा बड़ नहीं होए संगवारी हो, एकदम छोटे से हवे। ये देखो, ये देखो। सुंदर सुंदर, एकदम छोटे से हे अभी एकदम। चार झन हे मन, चार झन, चार झन भाई बहिनी हवे संगवारी हो, चार झन। झाऊ, म्याऊ, म्याऊ। ये देखो कति घुस गे हबे म्याऊ। आजा म्याऊ, आजा म्याऊ, आजा। कति तभी हमन कहीं जात हन, अउ हमन जात हन, कहाँ जात हन, तहू ला मैं बता देथों। हमन अभी बैंक जात हन संगवारी हो, त आपो मन चलो मोर संग में संगवारी हो। त चलो चलथन बैंक। तो मैं आ चुके हों अभी अपन बुआ घर। मोर बुआ के बेटी ले जाना हे ना बैंक में, ओकर थोड़ा जरूरत हे, ई कारण से त मैं ओकर बारी तनी आए हों। त देखो छीता फले हवे, मोला देख के बिकट लालच आवत हे, लेकिन अभी छोटे छोटे कच्चा कच्चा हवे। ये देख, बहुत सारा फले हवे छीता, ओकर बारी तरफ आए हों। ये देख कुआं बड़े से। त चलो ओती बर जाथन। हमन जावत हन संगवारी हो अभी बैंक। फाइनली हमन पहुंच चुके हन बैंक। त हमन बैंक आ गे हन संगवारी हो। ए दे मोर पति देव, अउ ए हरे मोर बुआ के बेटी, मोर बहिनी, अउ मैं, हम तीनों कोई आए हवन। अउ ए ह बातचीत करत हवे बैंक वाला से कि का का सब डॉक्यूमेंट्स के जरूरत पड़थे। सब ऑनलाइन होथे आजकल तो सब काम मन ह। तो बोलिस वहाँ पास लिखा है, आप देख लो ऐसा करके। त वो देखत हवे, अउ एकर में हवों, ए दे देखत हों मैं ह। महूँ ह खड़े होके देखत रहे हवों, अउ हमन एकर बैठ के इंतजार करत हन, अउ वो बाकी सब काम ल करत हे। अउ मैं ह निकाल देंव अपन मास्क ला, अउ बोलत हों कि मोला मास्क लगाना पसंद नहीं हे। त अब ए दे मोर बहिनी ह कहत हवे कि वो बोलत हवे मोला पसंद हवे करके बोलत हवे ओहा, लेकिन मोला पसंद नहीं आए, त मैं ज़्यादा नहीं लगाऊँ। अउ हमन ह बैठे हवन, अउ वो सब, ये सब काम ला, जितना बैंक के जो काम हे ना, ओला सब करत हवे ह। हमन तो चुपचाप बैठ के देखत भर रहे हवन। त आए हवन संगवारी हो बैंक में कुछ काम से, अपन काम करवाए बर। वो काम के पूरा प्रोसेसिंग होत होत बहुत टाइम लगिस हे, 2-2.5 घंटा लगिस, शायद 3 घंटा लग गे, करीबन 3 घंटा हो गे। त एकदम असकटा गे रहेन हमन ह, अउ मैं घड़ी देखत रहे हों, बहुत टाइम हो गे करके। तभी हमन ह कुछ नाश्ता वास्ता करे बर जाबो संगवारी हो, काबर कि भूख भी लागत हे, दोपहर के टाइम हो चुके हे। त चलो चलथन, नाश्ता कर लेथन। काम अभी थोड़ा से बचे हे, वैसे हो चुके हे, लेकिन अब हम मन आ गे हन ए होटल में जाथन खाए बर। त अभी जाथन हमन नाश्ता वास्ता करबो कुछ, दोपहर हो चुके हवे। त चलो नाश्ता करथन। रंग रेस्टोरेंट, यही हमन नाश्ता करबो संगवारी हो अभी। त चलो चलथन अंदर। अउ देखो मन ह चल दे हवे, मोर बहिनी ह अउ मोर पति देव ह। ऑर्डर करत हवे, डोसा मंगवावत हवे संगवारी हो। त देखथन का का अउ का मिलथे इहाँ स्पेशल में। तीन डोसा लगा दो। त डोसा के ऑर्डर दे चुके हे संगवारी हो, त हमन डोसा के आए के ही इंतजार करत हन। तब तक से मिठाई ला देखत हवन। त आप मन के सबसे फेवरेट मिठाई कौन सा हरे, का मिठाई आप मन ला सबसे ज़्यादा पसंद हे संगवारी हो, तेला कमेंट करके जरूर बताहू। मोला तो रसमलाई पसंद हवे, रसमलाई अच्छा लगथे मोला। अउ एकरा मैं आप मन से कुछ गोठ बात करत रहेंव, लेकिन का हे, बैकग्राउंड आवाज़ अतना ज़्यादा आत रहिस हे कि मोरे आवाज़ ह नइ सुनाई देत रहिस हे, तेकर सेती मैं ह एकरा वॉइस ओवर करत हों। अउ मैं आप मन से कुछ कुछ बात करत रहे हवों। त हमर मन बर छोले भटूरे के भी ऑर्डर करे हवे, अउ डोसा अउ छोले भटूरे के ऑर्डर करे हे संगवारी हो। अउ ये बिचारी ह खाना नइ खा रहिस हे, सीधा नहा धो के तैयार बस हो रहिस, अब एला हमन धर के ला ले हवन सीधा। त ए डोसा आगे हवे, अउ अभी का आथे, छोले भटूरे बाकी हे आए बर। अब एला देखो, मोबाइल में लगे हे। चलो खाना। मोबाइल ला देखत हवे, खाए ला छोड़ के। चल खाए ला। संगवारी हो, त ए दे हमर मन के डोसा आ गे हवे, छोले भटूरे ह आही अभी। त मैं खाए के स्टार्ट कर चुके हों संगवारी हो, मैं खावत हों डोसा। डोसा अच्छा लागथे मोला, पसंद हे डोसा ह। त आप मन ला मैं बता देत हों कि ए बजरंग होटल ह कहाँ के हरे, बजरंग रेस्टोरेंट ए हरे बलौदा बाजार के। हमन बलौदा बाजार आए हवन संगवारी हो, काबर कि हमन बलौदा बाजार में काम रहिस, यही कारण से। त एला मैं खवावत हों, नहीं खावत रहिस, मोबाइले ला धरे रहिस तेकर सेती। त ए दे फाइनली हमर छोले भटूरे भी आगे। त ए भी मोला बहुत पसंद हे, छोले भटूरे ह बहुत अच्छा लगथे। त ए दे यहू खाही अब दिशा ह, काबर के एला बहुत भूख भी लगत रहिस। त हमन के खवई पियई तो चलत हे संगवारी हो, नाश्ता पानी होवत हवे हमर मन के। अउ हमर मन के बैंक के जो काम हे ना, अभी बाँचे हवे, पेंडिंग में हवे, काबर कि बैंक में हमन 2:30-3 बज गे हे, त लंच टाइम रहिस हे, त ओमन ह काम ला रोक दिस हवे। अब खाना खाए के बाद ही आगे के काम ला करबो करके, त हमन ह सोचे हन कि ओकर मन के खात तक से हमरो मन के नाश्ता पानी हो जाही करके, काबर कि हमन ला भी तो भूख लागत रहिस हे, अउ मोर बहिनी ह तो कुछ खाए भी नहीं रहिस हे, त ओला तो ज्यादा जोर के भूख लागत रहिस, त हमन आगे हवन, एदे खावत हन, अउ खाए के बाद हमन फिर से जाबो बैंक, अउ अपन जो अधूरा जो काम हे ओला फिर से कंप्लीट करबो। अउ ए होटल में आप मन ह कोन कोन आ चुके हो, नाश्ता पानी करे हो, तेला कमेंट करके जरूर बताहू। बलौदा बाजार के बजरंग रेस्टोरेंट में। त आप मन ला मैं अब सीधा घरे में मिलहूँ संगवारी हो, काबर कि अउ वहाँ नहीं मिलों बैंक में, सीधा घर में। त हमन ह फाइनली एदे घर आ चुके हवन, अउ घर में आए हवन त माँ ह बनावत रहिस हवे एकरा तिली ला भूंजत रहिस हवे। अउ का बनत हे तेल मैं बता देथों, तिली के लड्डू बनने वाला हे संगवारी हो। त ए देखो, कढ़ाई में रखा चुके हवे गुड़ हा, गुड़ ला चुरोवत हे पाक धरे बर। त ए जगह ए दे डबके ला लग गिस हवे अउ चुरत हवे गुड़ हा। त एहा चुर जही, एहा चुर जही, फिर एला मिला दिही तिली में। त एकर मिला भी डरिस हवे माँ हा। त अब एकर लड्डू बनाही संगवारी हो, तिली के लड्डू। ते दे दादी हा अउ माँ हा बनावत हे। अउ ए हरे मोर देवरानी के दादी हरे, मतलब मोरो दादी हरे। त आप मन ला मैं बता देथों कि माँ अउ दादी हा बनावत हवे। अउ ए दे तिली के लड्डू, अउ मैं आए हव त देखे हवव संगवारी हो, तिली के लड्डू बनत रहिस हे कहिके। त ए दे खा के महू ह देख डरे हव लड्डू ला, मस्त लागिस हवे। त ए देखो, आप मन ला लड्डू ला देखावत हव मैं हा। ए दे कोन कोन ला पसंद हे तिली के लड्डू हा, तहू ला बताहू। ए देखो, बन भी गे दू चार ठन, त दू चार ठन बनिस हे, त मैं ह ए दे आप मन ला देखावत हव। त संगवारी हो, पूरा भी बन गे हवे, सबो ह बन गिस हे, लेकिन मैं सबो बनिस तेला नहीं देखा पाए हव, थोड़ा से बनिस हे, त थोड़ा से के ही वीडियो बनाए रहे हवं संगवारी हो। त संगवारी हो, त अभी शाम हो चुके हे अउ हमन आ चुके हवन घर अपन, वहाँ से जहाँ गे रहेन, बैंक गे रहेन, त बैंक से आ चुके हन संगवारी हो। त आज के मोर वीडियो कैसे लागिस हे, तेला कमेंट करके जरूर बताहू, अउ मिलहूँ अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।